गामां के मजाक देखण आळां नै बेबे सारां नै म्हारी राम राम। अर बेबे लाइक करियो, सब्सक्राइब करियो। घंटी का बटन दबाइयो बेबे। हाँ। सुणा भी दादी। हाँ, ठीक सै। हाँ, ठीक सै। अच्छा, राम रूम के बरस्या सा? राम तो थोड़ा ही बोला चपोई करके आया कि मन बरसदा। चलो, क्या पता करे, ऐसा न्यू ठंड सी कर दी। ठंड सी करी, घणी गर्मी थी। एक बार तो सही आया था, मोटा मोटी बूंदा का। हाँ, एक बार इतना रोज बरस जा बतेरा। हाँ, इतना तो कर देगा जब भी। और भी यो एक करेगा दादी, इसनै सबकी सोच है। सही, सही ना सही। अच्छा बेबे। तारांगे जरूर। तारांगे बे, सारी यूट्यूब वाली बाण आ जाइयो, बता देंगे। गुलगुले। गुलगुले तारा करे इसके तो, पूड़े नहीं। हाँ। हाँ। गुलगुले तारा करे। हाँ, अच्छे मीठे के तार देंगे जमा। एक बेबे, हाँ। एक के ब्याह कर रखा था और उसका घरआळा मर गया और बाळक बच्चे थे नहीं। फिर कर लेंगे लाली और ऊपर लाली सी। फिर? अच्छा, बाळक बच्चे थे नहीं। हाँ। अर तो एक दिन के हुआ, उसका घरआळा मर गया, बाळक बच्चे थे नहीं। अर पहले या प्रथा थी, हाँ। अक ब्याह ना, ब्याह कोन्या करते। हाँ, या रिवाज थी, क्या? रिवाज थी। हाँ। अक भाई दूसरे विधवा होगी तो होगी, उसकी शादी नहीं हो। अरे वा क्यूकर टाइम पास करे बेबे? क्यूकर करो चाहे दादी? हाँ, बता किसके भाई भाभी तो हो जाएगा टाइम पास। ना। उसने सोची ले तू भक्ति कर ले। अच्छा। और साध्वी बन जा। हाँ। तो वा साध्वी बन गई। अर लागी कहणा के मन्नै तो भाई उसमें नकली में के देखा तेरा, उसनै के परमात्मा दिख्या था, नहीं, हाँ। तो भगवान के दर्शन हो गए, भगवान के दर्शन हो गए। अच्छा। अपने तो या दुनिया इसी सै भारत में, अक भाई आस्था का एक न्यू बता देगा ना, सारी दुनिया गैल लाग गई। गैल लाग गए है। हाँ, हाँ। उसकी गैल निरी संगत होगी। निरी संगत होगी, तब भी एक दिन बहुत संगत आवै उसकै धोरै, वा सबनै, अच्छा, ज्ञान सुणावै। हाँ। एक दिन संत महात्मा जा थे उड़े कै, उसने देख्या के हो या तो बड़ी है भाई, सुणाण लाग रही सै प्रचार। हाँ। वो भी बैठ गया जाके नै। अच्छा। अर वा भी डर गई, आज तन्नै चल पूरा गुरु आज मिलेगा। हाँ। अर वा सारी संगत जा ली, वो महात्मा बैठ गया। और बेटी सुणा, ठीक सो? अक महाराज जी ठीक सो, मैं तो न्यू चाहूँ थी कि मन्नै पूरा गुरु मिल जा। पूरा गुरु। और मैं के करूँ, मन्नै तो यो, मन्नै कुछ नहीं दिख्या सी, तन्नै बोले, आए तन्नै दर्शन होगे परमात्मा के? ना महाराज जी, मेरा दर्शन कोन्या हो रे। हाँ, इसे तो के करूँ, इसके सहारे मैं अपना टाइम पास कर रही थी, वो तो दुनिया बसण ना दे। ओहो। अरे मन्नै पूरा गुरु की खोज में थी। हाँ। और आज मन्नै पूरा गुरु मिल गया, आप मिल गए। हाँ। मन्नै नाम दान दे दो। और मैं इब पूरी भक्ति करूंगी, श्रद्धा समान करूंगी, सच्ची भक्ति करूंगी। रास्ता तो बढ़िया टोहगी। रास्ता तो बढ़िया टोहगी, हाँ। अपना, तो अपना बेबे सच्ची भक्ति करो। मन तै करो बेबे। हाँ, मन तै। ये ढोंग ढांगा में क्यों मन नहीं धरया। तो दादी एक सुणाऊं कहानी मैं भी छोटी सी। हाँ। पहला ज्यूकर बड़े आदमी एक करया करता घर में लेण देण। हाँ। हैं? हाँ। अपनी बीरबानी नै भी नहीं बताया करता बड़ा साहू। ना कित बताया करते। और फेर उसकी न्यू हो जांदी ना, वा तेरी उम्र तो इब जाण नै हो रही है। हाँ। बूढ़ा हो गया, कदे ही बीमारी, वो मरया करदे जब तो। अच्छा। मैं लेण देण कौन से नै दूं, सोच विचार करके कौन सा बेटा कामल है, कौन सी बहू कामल है। हाँ, सोचा करते। सोच विचार करके जब दिया करदे। तो एक पंडित था जमा अच्छा साहूकार। हाँ। और उसने सोची, वा तेरी भी उम्र अच्छी होगी। हाँ। ले एक बार गंगा जी और नहा आऊं। हाँ। और तो बोला घणे 3 साल में आणा था उसने। अच्छा। हाँ, और बोला इतना फिर लेण देण कौन सी बहू नै दूं, उसके घर आली गुजर रही थी। अच्छा। तीन बहू, जब ले आऊं कोई सी नै लेण देण दे देगा तो वो रूसेंगी दो तो। हाँ, रूसेंगी। हैं? तो उसने तीनवां की परीक्षा ली दादी। और स्याणे होया करते। स्याणे होया करदे। अपने सिर पर बुराई कोनी ल्याया करदे, पहलड़े जो से दे है। तो फिर पहला बड्डी बहू बुलाई, अच्छा। बेटी मैं गंगा जी नहाण जाऊंगा, या एक मुट्ठी गेहूं की ले ले। हाँ। उसको छो उठ्या दादी, उन्नै तो मारी वा मुट्ठी बगा कर नै, के हो रहा है? एक मुट्ठी गेहूं की, अर मैं बोला 3 साल में आऊंगा। फिर उन्नै बिचली बुलाई, हाँ। उस ताईं भी एक मुट्ठी दे दी। अच्छा। वा स्याणी थी, उसने बांध के धर ली, पिताजी फिर आवेंगे ना, कदे मांगण लाग जा, तो कस धर ली। हाँ। अच्छा, वा तीसरे आली बुलाई, हाँ। उस ताईं भी दादी एक मुट्ठी दे दी। अच्छा। अर तो बेटी मैं आऊंगा 3 साल में, इसने चौकस रखियो। अच्छा। उस छोटी ने सोची, आंगण में। हाँ, वो तो देखी फिर चला गया। चला गया वो तो। अच्छा। अब घणा ही कच्चा हा पड़्या है। होया नहीं करता बड़े बड़े आंगण। और होया करते। ध्यान में इसने बो दूं, पिताजी आवेगा इतना तो। अच्छा। तो फिर उसने बो दिए दादी, उस एक मुट्ठी में तो अच्छे हो गए। हाँ, और? कट्टा भर गया। हाँ। तो उसने फिर अगली साल वो कट्टा खेत में बो दिया। हाँ। और अच्छे हो गए, तीन बार बो दिए दादी। वो तो भर गया उनका तो गोदाम। गोदाम भर गया। तो फिर पंडित ने तो आणा ही था 3 साल पाछे। अच्छा। आण के ने फिर वो तीनों कट्ठी करी, बोला, बेटी, वो मैं गेहूं की मुट्ठी दे गया था। वा बड्डी तो फिर गुस्से में होगी, मुट्ठी दे गया था, आज ताईं वा 3 साल हो गया, मुट्ठी ने कड़े धरो, मन्ने तो उसे दिन बगा दी थी। हाँ। फिर वा बिचली बुलाई। अच्छा। बोला, पिताजी, मन्ने तो उसे दिन बांध के धर दी थी। अच्छा। अच्छा, लिया बेटी। फिर वा तीसरी बुलाई, बोला, बेटी तू देख पिताजी, मन्ने तो आ मुट्ठी बो दी, उसमें एक कट्टा लिकड़ आया। हाँ। अगले साल मन्ने एक कट्टा उड़ा बो दिया खेत में। फिर कोई बोरी भर गई पिताजी, फिर मन्ने तीसरी साल फिर बो दिया, जाके देखो पिताजी, गोदाम भरया है। हाँ। हो गया राजी। राजी। बोला, भाई, तीन ढाल के हों पूत, एक तो पूत, हाँ। एक कपूत और एक सपूत। सपूत। बोला, पूत तो वो है जो बाप की संपत्ति ने बर्बाद कर दे। हाँ। और कपूत वो है वो ना, कपूत तो कपूत तो बर्बाद करया करे, और सब, हैं? कपूत तो खराब करे, और पूत संभाल के रखे। पूत नहीं संभालदा। जितनी रहेगी। पूत तो दादी जितनी संपत्ति है, वा रखेगा, न्यू कानी बाबू की। तो संभाल के वा ही रखे। कपूत बर्बाद करेगा। हाँ, कपूत। तो बड्डी बहू ने बोला, बे तू तो है कपूत, हाँ। तन्ने तो, तू तो करेगी बर्बाद। बर्बाद। उस बिचली ने बोला, या है बोला पूत, या बोला जितनी सै ना म्हारा संपत्ति, उसने संभाल तो लेगी, आगे नहीं बधावेगी। अच्छा, तीसरे नंबर वाली है बोला सपूत, सपूत। या बोला न्यू नहीं बेरा कै गुणा बढ़ाए जाएगी। हाँ। और तो बेटी, इब तुम तीनों खड़ी हो, इब है ना मैं घर का लेन देन, प्रॉपर्टी जो कुछ भी है ना अपने घर में, हाँ। सारी मैं इसने दूंगा। हाँ। और मेरी तो न्यू नहीं बेरा कदे उमर डिगर जाएगी। हाँ, चलेगा। हैं? और तो फिर बोला, चाहे तुम बुरा मानो, चाहे भला मानो, इब या है सपूत, या सही घर ने संभालेगी। और बेटी तुम तो हो, देख लो, एक कपूत और एक पूत सै, तुम नहीं संभाल सकती इस घर में। हाँ। और तो बेबे सपूत बन कर रह लो बेटी, सुथरी ढाल अपने सासू ससुरा की भी संपत्ति ने संभालो और दूनी चौगुनी बढ़ाओ, हैं? बढ़ा के जाइयो बेबे, उनका भी नाम रोशन हो, हैं? और थारा भी नाम रोशन हो, सबका हो बेटी, सबका हो, जो अच्छे कर्म अच्छे कर्म करेगा तो अच्छा कुहावेगा। अच्छा कुहावेगा। और निकम्मा अपने घर में निकम्मा काम करेगा और गांव में देश गाल दे, देश गाल दे, हैं? टोटा भी उनके घर के पाड़ेंगे। हाँ। हैं? राम राम बेबे।